खास हरियाणा देखण आले भाई सारे दर्शकां नै सोनू बाली की राम राम। काफी चिंता का विषय है भाई, और या वीडियो हर एक गांव में जाणी जरूरी है और पुलिस आल्यां तक भी या और ऊपर तक जाणी चाहिए, क्योंकि इस काम में पुलिस आल्यां की भी कमी है, बहुत तकड़ी आली कमी है, मिलीभगत इस काम में देखण नै मिलै है। इस टाइम पे आपां हां डाठरद गांव में, जिस ती सरड़ा कहवां भाई आपां, और म्हैसां तै सुंघा के नै रात नै चोरी करी जावै है। या ही घटना उरै घटित होवै है, मौका पर पकड़ भी लेवै हैं, कुछ लोग भाज भी जावै हैं। जब रिपोर्ट कराई जावै है, इनकी तो करी नहीं जांदी, लेकिन जिसी मौका पर गाड़ी पकड़ी जावै है, उसकी रिपोर्ट रात नै हो जे है, भाई हाँ, हमने तो रिपोर्ट सवेरे करवा दी थी। और पूरा मामला आपां जाणने की कोशिश करांगे। राम राम जी। राम राम भाई साहब। के घटना घटित होई, पहले पूरी बताओ। तकरीबन 3:20 का टाइम था। उस टाइम दो गाड़ी आई है। दो गाड़ी आई हैं, पहला तो सीधी निकल गई है। सीधी तो फिर बैक I हैं, तो एक भाई है, मेरा पड़ोसी है, अनमोल, उसने मेरे ती फोन करया, बोला, "भाई, तेरी नी कोई चोरी होण लाग रही है, आवाज आण लाग रही है।" वो इतने आया है, उसने के देख्या कि म्हैस काढण लाग रहे हैं। तो उसने चोर चोर कह्या। चोर चोर कहंदे वा भाज ली, एक म्हैस उन्हां नै लाद ली मेरी, झोटी थी, अड़ब सी थोड़ी, वो उन पर लदी कोनी। और दूसरी गाड़ी उरै रुकी रही है, एक गाड़ी जिसमें म्हैस थी, वा लेके भाज गए। म्हैस लेके भाज गए? म्हैस लेके भाज गए। आगे के होया, आगे सारे पड़ोस जो था मेरा पड़ोसी अनमोल, वो आगे तो रल गया। आगे रल के उन्हां नै डले मारे हैं। आगे जाके फिर और भाईचारा कट्ठा हो गया, उन्हां नै डले मारे हैं। वो म्हैस जद उन्हां नै पूरी स्पीड करी है गाड़ी की, तो म्हैस जोड़ा तड़ा के गाड़ी तै बाहर डै पड़ी है। यानी ये डाला बंद नहीं था उस टाइम? डाला बंद नहीं था। तो वा दूसरी गाड़ी उरै खड़ी थी, दूसरी गाड़ी उन्हां नै करी, इतने में मैं बाहर आ लिया, सुत्या पड़्या था, टाइम तो लगा है। बाहर आया तो बाहर देख्या, उन्हां नै गाड़ी ओड़ै खड़ी और उनका फोन आ गया, "आगे ना आइयो, आगे माणस हैं।" वा गाड़ी उरै खड़ी करके और वा भी भाज गए। तो फिर उन तै फोन करया जिसकी गाड़ी थी, क्योंकि उसमें काढ के नंबर लिख्या था। बोल्या, भाई, उन्हां नै फोन नहीं ठाया। उन्हां नै के करया, सीधा जाके अपणा पुलिस स्टेशन में बिक गए हैं। उन्हां नै दरखास्त दी है, भाई, म्हारी गाड़ी चोरी हो गई, क्योंकि ये गेले पुलिस की मिलीभुगत बिना यू काम होंदा ही नहीं गा। प्रशासन काम जमा सो रहा है। म्हारे गांव में कम से कम 20-25 चोरी हो ली, किसे का कोई भी कोई समाधान नहीं होया है। उल्टा वा आके म्हारे ती धमकाण लागे पुलिस आले, तम यू के करो, हम तो लेके जावांगे गाड़ी। सारे गांव राम नै इकट्ठा हो गए, वा गाड़ी रोक राखी है। बोला, वा गाड़ी नहीं जाण देंदे जद लग इनके ऊपर कार्रवाई नहीं होंदी है। बिना पूछताछ के किस तरीके तै गाड़ी लेके जाण की कोई तुक बणता कोनी। पहला पूछताछ करो, अगर वो सही है, वाकई में चोरी हुई है, पूछताछ के बाद में ये चीजें करनी चाहिए नी। अच्छा, फिर दूसरी बात या है, ये जो पिल्लूखेड़े आली पुलिस है, ये किठाने आली पुलिस का हक बणा था कि इन तै कह के भाई, हम थारे इलाके में आवां। बिना कहे आए हैं और भीतर जाके ओड़ै उन्हां नै के गपशप करी है, एक जगह बैठ के सारे बतलाए हैं, उल्टा म्हारे पर आरोप लगाण लाग गए, तमनै न्यू कुकर कर दिया, यू तो चोरी की है। कदे वा कहवै मैं खळ का काम करूँ हूँ, कदे वा कहवै है भाई मैं तो यू सब्जी ल्याऊँ हूँ, ये काम करा। और उसकी आँख जमा लाल थी, दारू पी रहा था वा। मैं थोड़ा सा थमनै भाई, पहला मैंने एक वीडियो बनाई थी जिसमें खेतां में तै मोटर चोरी की और ये पाइप चोरी की जो घटना है वो हुई थी। मैं फिल्मा कै आया था, उसमें भी सेम सिचुएशन हुई थी। जब वा गाड़ी पकड़ी गई नी, तो उसके बाद में बोले कि इसकी कंप्लेंट तो जो किठाना चौकी है उसके अंदर करवा रखी है, या तो गाड़ी रात नै चोरी हो गई थी। यानी कि हर बार गाड़ी चोरी होणा, जद थ्या जे, जद वा तो चोरी कंप्लेंट हो जे है, उसके बाद में जब चोरी हो के नै सफल उसका मतलब आयोजन हो जे है, उसके बाद में कोई दिक्कत नहीं है, ना उसकी चोरी कंप्लेंट करिया जांदी, ना कुछ और जांदा। या चीज कहीं ना कहीं सवालिया निशान खड़ा करै है कि भाई पुलिस आल्यां धोरै गेले किस तरियां तै या चीज पहुंच जे है, जद वा पकड़ी जावै है, जद नहीं पकड़ी जावै है तो सफल चोरी हो जे है वा। तो उरै भी मैं थमनै वा म्हैस भी दिखाऊंगा, जुणसी में है, उसकी हालत खराब है बेचारी। जी, जी। ये दवाई संघावां हैं वा, ईब लग भी म्हैस रिंगै कोनी है। तीनों मेरे जो हैं, काटड़ी है, झोटी है, म्हैस है, कोई भी नहीं रिंग लै। यू दवाई इसी है, जमा बोली हो रही है वा म्हैस, उन्हां नै ईब लग होश नहीं आई है। और पहला पुलिस प्रशासन भाई की, पंडित जी की म्हैस निकली थी, तो कहवां थे आप एक बार सुराग दे दो। ईब वा सुराग दिया, उल्टा म्हारे ती कहवां थारे पै FIR दर्ज करांगे। या ओड़ै तै थाणे में तै फोन आया है, पता हमनै, ये तो जमा धक्का हो रहा है, सारा धक्का होण लाग रहा है। और ये भाई इंसानां पे भी काम करै है, क्योंकि देखा है नी, बहुत सारे लूट खसोट होवै, किसे के गहने तार लें, उसकी खुद नी बेरा पड़ता ना, वो कुछ बोलदा, बेसुध सा हो जे है, कुछ भी मांगे है उसतै वो दे दे। तो ये सांग हैं वो सारे के सारे, यही हैं वो सारे के सारे मिक्स करके ना और उसतै सुंघा दे हैं, उसके बाद में पेपर पे छिड़क के ना उसके आगे कर दे हैं, किसे तरियां तै भी कर दे हैं। तो ये आदमियां पे भी काम करै। और पशु देख लो, इतना बड़ा जानवर होवै है, कोई रिंगण नहीं लाग रही। आपां सारे के सारे खड़े हैं, नहीं लगी तो या वो हो जांदी। देख, कोई फड़क नहीं रही है। देखो, इतने सारे लोग खड़े हैं, लेकिन इसको कोई पता नहीं के चल रहा है, कोई बेरा नहीं। तो सारी की सारी छुल रही है, या चलती में तो गिरी है भैया। तो ये सारी की सारी पाछे तो छुल रही है, ज्यादा सा दिखा को नहीं सकते यहाँ पर ना, जो खून दिखा को नहीं सकते यहाँ पर इसका मैं। तो देख लो भाई, इब लग इतना पूरा पूरा गांव इसका चारों तरफ को है, लेकिन इसका कोई स्याही सफेदी नहीं है कि के चल रहा है, के नहीं चल रहा है। इतना ज्यादा होने के बाद में तो कोई भी मान ले डांगर है, शांति तै नहीं रहेगा, क्योंकि जब भी आप उसकी कोई भी इस तरियां की न्यू सिचुएशन लाग है नी, तो गले फड़क जाएगी वह। लेकिन देख लो भैया, या वो पुड़िया है जो इतना बड़ा जानवर ने भी देख लो अपना काबू में कर ले है। तो यह कोई छोटी चीज़ नहीं है। इतना सुराग मिलने के बाद में यह चीज़ मिली है, तो वो गाड़ी है, वो किसकी है, इस बारे में पता चला है? वा किठाणे की है गाड़ी। किठाणे की है? किठाणे की है। और वा कब है, हमने चोरी की रिपोर्ट 4 बजे कराई है। ये हादसा होने लग रहा है 3:25 के आसपास। और वो कब है, हमने 4 बजे रिपोर्ट करवा दी थाने में। और गिल्ले पुलिस आई है उड़ै तै, इतनी जल्दी कुकर हो जाएगी सवेरे सवेरे एफआईआर? हो सके नहीं, एक और है नहीं। हाँ। इसका मतलब चोर या चीज भी गल्ले जाणै है कि भाई गल्ले चोरी जो गाड़ी करी है नी, उसमें गल्ले अपने टारगेट पे जाके ना और उसके बाद में म्हैस भी चढ़ा के लेके आनी है। सारा प्लान यानी कि पहला ही कर लिया। होया है, सारा काम प्लानिंग तो होया है। पहला वो कैमरे में देख के आया हाँ, नून तक गाड़ी गई है, उड़ै गाड़ी एक खड़ी कर रखी थी। पछाण में आया कोई? बंदा तो नहीं पछाण में आया कोई भी। कोई कैमरे वैमरे में को ना, उसमें फोटो नहीं आई है, लेकिन उन दो गाड़ियां की फोटो आई है। नंबर नहीं आए जी उनमें गाड़ियां के। नंबर प्लेट देख। नंबर प्लेट इसकी तो है। हाँ। और ये है तो यू चोरी की होगी, और दूसरी की किसी ने रिपोर्ट नहीं कराई। अगर वह भी पकड़ी जाती, वह भी चोरी की कह देंदे। तो सोचने की बात है भाई, अब मैंने जुन सी थी आएगी उसे की चोरी की रिपोर्ट है, ये इसका मतलब वह कुछ स्याही सफेदी की ले रहे होंगे, मैं ले रहे होंगे तो वह भी चोरी की ले रहे होंगे। उसकी रिपोर्ट किसी ने करवाई होगी तो आनी तो चाहिए थी नी सामने, लेकिन वह भी किसी ने कुछ नहीं बताया, सारी मिली भुगत है। तो भाई गाड़ी भी इसका मैं जो विजुअल है मैं बीच में लगाऊंगा, मैं सारी की सारी जो गाड़ी है वह भी दिखाऊंगा भाई कौन सी गाड़ी है, के कुछ है, उसकी जो सारी की सारी सिचुएशन है वह। इब पुलिस प्रशासन का के रवैया है? इब्बे तो कुछ नहीं, इब फोन आया था, बोले भाई हम तो गांव वाले पे एफआईआर दर्ज करांगे। इन्होंने उरे बोले, हालांकि पुलिस वाले थे जो वह भी मंदा बोल के गए हैं उरे। तो फिर गाम राम सारा भड़क उठ्या, गुस्से में था, रोष था उन पे। उन्होंने फिर थापड़ थुप्पड़ भी मारे हैं उनके। अपना जो मुलजिम था, गेले पुलिस वाले छुटाण वाले हो गए, बोले तो हम कौन हुआ, गाली गुली भी दी है पुलिस वाले ने उल्टा। अच्छा। हाँ जी, एक सिविल में था, वो गांव वाले ने बेरा नहीं लग गया, उसके भी एक धक्का मुक्की उसके गेले भी हुई है। अच्छा। हाँ, ये बात हुई है जी। तो भाई जो दोषी हैं उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। आज उरली साइड आज बात करांगे। हाँ जी। और पहला कौन सा हो रही थी भाई वह? आइए भाई साहब। परसों म्हारी चोरी हुई थी। के कुछ, एक मिनट रुक जाओ भाई। हाँ जी। परसों था परला दिन। बताओ अपना के। मेरा नाम सोनू है जी। सोनू है। हाँ, म्हारी डेयरी है जी, तलोडा रोड पे एक बड़ी डेयरी है, एक आगे डेरा है। डेरा पहला का है, दादा लाई, फिर वह डेयरी बनाई है जी आगे। वो डेरा में तै म्हैस रात ने तीन म्हैस चोरी हुई है जी। परसों सुबह देखी नहीं, 12 बजे भाई सोया, 3 बजे उठ के देख्या, म्हैस नहीं पाई। फिर देख्या तो दीवार में तै रास्ता बना के पिछली साइड और गेहूं में को ले जाकर बाग में पिकअप को या इसी 407, मतलब इसे टायर है, छोटे टायर है, पिकअप में, गाड़ी में, मतलब कुछ भी अंदाजा है जी। हाँ, जो भी है। हाँ, पूरी बरसीन में को FIR करवाई थी उसकी? हाँ, एफआईआर करवा रखी है जी, कल थाना में लिखवा दिया था। हाँ, परसों भी मैं नू बोले, सुबह 112 पे मैंने कॉल करी, 5 बजे पुलिस आएगी। हाँ। मैं उनके पास कहा, बंगा बाबूजी, इब थाना में के पोजीशन करनी पड़ेगी? नू बोले, आप 8-9 बजे आओ और वहाँ रिपोर्ट लिखाओ, आपकी ऑनलाइन होगी। हमने फिर वहाँ 10 बजे जाके भाई ने रिपोर्ट कराई। मैं यूपी में गया, कराने मैं जा लिया। मेरठ के पास एक मेला था, पता नहीं पौनी पौनी क्या था, उस मेले में गया, उस गांव में, शहर में। कल मैं शामली के पास मेला था, उसमें भी गए हम, चेक करी, म्हारी म्हैस कड़िया नहीं पाई। वहाँ मुस्लिमां ने भी एक के बात कही, बस तेरे गांव का माणस है। बस पुलिस वाले का तो मैं रात गया, 7 बजे मैंने हाथ जोड़े, बाबूजियां ने मेरी पूरी सुनी। मैंने बोले, भाई, थारी पूरी रिपोर्ट काढ़ के तने गांव का, गुआंढ का, घर का कोई भी माणस है, उस माणस ने काढ़ के देवांगे। ये पता नहीं आज या पोजीशन सरदार जियां की हुई, मामू रह गए। हमने सुन्या 5 बजे आए, हम 5:30 बजे, मां सरदार जी माड़ी बनी या म्हारे गल्ला भी होगी, नू बोले गाड़ी ठहरी है, या गाड़ी देखी, एक कैमरा चेक करया, एक कैमरे में मंडी है हमारी, उस नगुरा साइड में जावे वो रास्ता, उस साइड में जा रही है पिकअप, वो गई 2:52 पे, 3:24 पे वापिस आ रही है दो गाड़ी। आगे तो है 407, ये बड़ी गाड़ी, यही गाड़ी, और पीछे है पिकअप। यानी कि रैकी करके गए होंगे उसका हमें। हाँ, हाँ। भाई, पहला एक गाड़ी आएगा ना, पहला देख के गई होगी भाई, कड़ै के कुछ माहौल है, फिर उसके बाद में दूसरी गाड़ी ने भी लेकर आए होंगे, मैं भाई लाइव चढ़ाएगा, लेकर आनी है तो सीधी। नंबर उसमें आए कोनी जी, गाड़ी के कैमरे में अब तक। जब दो गाड़ी लेकर आ रहे थे, इसका मतलब इरादा उनका कई म्हैसां का था फिर तो, क्योंकि एक गाड़ी में तो एक चली ही जांदी है। उनका तो इरादा, जब दो गाड़ी लेकर आ रहे थे, इसका मतलब रैकी और की भी हो रही थी, और भी हो गई। वहाँ पर हमने देखा जी, पांच बड़ी म्हैस पिकअप में थी, जो ठीक कलमा में मेले पे थे नी, बड़ी बड़ी म्हैस भी, पांच म्हैस उड़ते हैं। वो काढदे देखे हमने, काढदे, जोड़ा पकड़े और ऊपरे तक कुदा दी, कोई सपोर्ट की जरूरत नहीं। इतना गंदा काम है जी, वहाँ जाके देखा, मखा ये सब न्यू बोले सब कटेगा। बात और है भाई साहब, बुरा हाल है। आपां कह दे, हाँ भाई, इसकी रखवाली कर लेंगे, तो इब ना तो म्हारे धोरै कोई औजार है, कोई हथियार है, जिसके गेले कोई लाइसेंसी हो, आदमी सेफ्टी कर ले। इब तो यू गुंडागर्दी होगी सारी आम, पांच सात आदमी आवे, एक आदमी ने मार भी सके, दो आदमी ने भी मार सके, उनका तो हौसला बढ़ रहा है। एक और है नहीं, उल्टा कार्रवाई की बजाय हमें ही प्रशासन दबाने की कोशिश कर रहा है। अरे एक और नहीं, आपने देखो, ये चीजें प्रोवाइड कौन करवावा भाई इनती? ये कड़े तो आवे हैं जो काबू में करण का सामान है, यो भी तो कोई ना कोई देंदा होगा इनती। पुलिस की निगरानी है, किसकी निगरानी है? वो तो कहें इतनी बड़ी बड़ी टीमें बैठी हैं, इतनी बड़ी बड़ी एजेंसी बैठी हैं जो इस तरीके के कामां ने होण को नहीं देंदी, लेकिन फिर भी कड़े तो आवे ही हैं। ये तो उसका थोड़ा माल मिला होगा, एक बात और है, बतेरा होगा। मान लो उनके पास फोन तो हैं जरूर, हाँ। और टाइम देवां हम, फोन ट्रेस करो और उन आदमियां ने पकड़ो। सही बात है। फोन ट्रेस हो जाए, आज के टाइम में के नहीं हो सकता। फोन ट्रेस हो जाएंगे, सारा एड्रेस आ जाएगा उनका, गाड़ी का भी बेरा लग जाएगा, गाड़ी चोरी हुई है, के होया है, कुकर होया है, सारा बेरा लग जाएगा। कि सारे के सारे फोन नंबर की मैं ले वो कर लो, उठा हाँ, ट्रेस हो जाएगी जी, बेरा लग जाएगा, गांव का भी बेरा लग जाएगा, कौन था बंदा, और जो उनसे बाहर क्या रहा है, उनका तो ट्रेस होएगा। बिल्कुल। टाइम मैं बता दूंगा, 3 बज के 25 मिनट का टाइम है, ट्रेस कर सका है पुलिस, और क्यों नहीं पा सकता, सारे काम हो जाए हैं। बिल्कुल हो जाएगी। बड़ी बड़ी जब अपनी आप आवे है, पुलिस सारा कुछ कर सके है, लेकिन जब टपाना हो नी, तो उसके बाद में वही बात नहीं, सारा सौदा टपाया जा सके भाई। कहीं ना कहीं सवालिया निशान खड़ा हुआ है पुलिस प्रशासन का ऊपर भी, जांच एजेंसी पे भी, और गाम राम यही इनते कवे कि भाई चोर पकड़े जाने चाहिए। आप झूठी एफआईआर किसी की करो हो, किसी की साची कर दे को नहीं, मिली भगत करके ना, सेटिंग करके ना, आप किसी दी छुड़वाओ हो, किसी दी पकड़वाओ हो, कहीं ना कहीं भरोसा उठा है। मैं तो ऊपर भी सीआईडी वाले साथियां तक कहूँगा कि इस वीडियो को आप ऊपर तक जरूर पहुँचाओ कि नीचे तो यही शिकायत आने लग रही हैं कि एक निर्दोष को तो धमकाया जावे है और मुजरिमा का साथ दिया जावे है। आपने के कुछ लगा है, आपके आसपास में भी इस तरह की घटना हुई होंगी और इसका बारे में आप जरूर बताइए भाई, के है जो पूरी पूरी म्हैस ने भी काबू कर ले है, इंसान ने भी काबू में कर ले और उसके बाद में उसकी कोई होश नहीं रहंदा कि भाई किसे तरियां तै सीधा का सीधा उसका कोई मिश्रण माश्रण करके नहीं इसका जुगाड़ बिठावे हैं। वो जरूर बताइयो भाई, किसी की जानकारी हो तो के के है यूं। एक गाड़ी तो और देखिए जी। ठीक है, मैं गाड़ी की भाई वीडियो इसका मैं बीच में चल दी, आपने मिलाएगी। वीडियो ने शेयर जरूर कर दियो। मिला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय जवान, जय किसान।